बहू, बहू आज कने गेल है। बहु बहु करे थी, सुनतो न है। दूधो ले लिए है, कने गेला? काहे लगी चिचियाई थी? चिचिया के कान के चादर फट गए। कान के चदरा फट गेलो बहू। कहे थी कि दूधवा ले लीवा है आ उ तनी चाहवा बना के पियावा बहू। तब गोबर ना गोईठा कैली, अब चाहे पिलाबे दम हली। जा पहले गोबर गोईठा कर ले त चाह मिलत बन के। अरे बहू, अभी हमर उमर हवा गोबर गोईठा करे के? आए तोरा लैली हल काहेला कि हमरो कुछ बुढ़ारी में आराम मिलत। अब हमरा से गोबर गोईठा ना होतवा। जाके चाहवा बना के ले अब तो ले आओ बेटी। चाह घर में चाहपत्ती नहीं आ, चाहे चाहे करे कैसे बना चाहपत्ती चाह? अब जो तोरा मन में हौ से कर, हम का कहियो। ले खा ले, ले खा ले। अरे बहू, ये राते वाला बसिया रोटियां देले हैं। खा ले, 12 बजे तक बना। ला पनिया आ, जल्दी जल्दी खा आ, चल के गेहूं पीस लगी है। या अन्नपूर्णा माता, या अन्नपूर्णा माता, ई पुतो तो हमरा जे सेवा करे थे, हे भगवान, तू ही एकर न्याय करिहा। ए अन्नपूर्णा माता, ई रोटी के हम तिरस्कार न कर बाबा। यही रोटी ला हमर लड़का चाहे कोई भी आदमी बाहर जाके कमाए थे, तब दूगो रोटी बाल बच्चा खाए थे ओकर। ई रोटी ला महासंग्राम होई थे, युद्ध होई थे। यही रोटी ला एगो इंसान एक दूसरे इंसान से बगावत करी थे। हे अन्नपूर्णा माता, जे हमरा आगू में मिलल है वही हम खाएम। आएंगे मैवा के खाए वाला देनी है। तब बहन दिलियन रोटी सब्जी, तीन को प्रकार बना के दिली, खा के बोली गेलखिन दूरा पर। हाँ, तो ई इतना ध्यान में रखिए, बूढ़ा हो गई है, बूढ़ी के अवस्था है ले, बूढ़ पुरनिया के तनी खाए पानी बढ़िया सेवा सत्कार कैले तो करी। कर नहीं आई। तो दूधवा उधवा दिलही पियला? एक गिलास दूध दिलिए। एक गिलास दिलही ना? हाँ। ठीक हो, सेवा सत्कार बढ़िया से करिए, बूढ़ पुरनिया है, आशीर्वाद दे तू। ठीक। हाँ। ला। ई कौची लेले है एक सूप बेटी? ये गेहूं मान ली पीसे लगे अपने के। गेहूं? हाँ। बताव, ई बुढ़िया के गेहूं पीसे ला दै छै। बताव, ई उम्र में हमरा से गेहूं पीसत हो बहू? आ, बताओ तो, ई ई तो काम तोर हो, जवान है तो ई गेहूं तू न पीसते हन। हमरा से इतना गेहूं न पीसत बहू, हैं? गेहूं पीसबै कि ना पीसबै? हमरा से न पीसत हो बेटी, है ई उम्र में हमरा ना से पीसत है? ना बेटी। आ, आ, अरे बाप रे, आ, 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 बताव, ऐसन पुतोह हम घुसैली हल कि हमरा ई झड़ुआ बरनी से मारे थे और इतना गेहूं पीसला दे थे रे बा। इतना गेहूं हमरा ई देखे है पिसेला। अच्छा जा, जैसन हमरा भगवान ई बुढ़िया के इतना नतीजा पुतहिया कैले है, तू ही इंसाफ करिए भगवान। जा, तोरो एगो लड़का हवा हमरा जैसन करे था वैसने तोरो करतन, लेकिन हमरा से तो जो शक्ति हवा से हम पिसबे कर बाबा। अरे बाप रे, ए, जल्दी से तू पिसबे कि ना पिसबे? ई तो पीसैत थी बहू, तनी पीसैत पीसैत तनी आँखवा लग गेल हल से तनी हली सुस्ताइत। ई बुढ़ारी में तू हमरा ई गत कर ले है। तू तोरा में घंटी बांध दी थी। No, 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 no. जी बांधे थे बहू, ई घंटी काहे बांध देला है? घंटा टंटा तो सुन ना, बजत ना तो झरिया फिर लेके आवा। बाबू। हाँ, बोलो बाबूजी। 4-5 साल शादी कैला हो गेलै। हाँ। माँ बूढ़ी हो गई थो, दादी बूढ़ी हव, जा करके तनी कन्हैया के लेन तो हूँ, अच्छा न हलै। लेवा तो पैसा उसा तो अब पैसा उसा ना हब। तो पैसा तो तहिना दिलो, 5,000 से का कर लही सब पैसा? दारू रुका पिए है हो। द पैसा तने जब लेबै। अच्छा, दै थी। मर मिठाई लेवे पड़तै। हाँ, हो तो गेला के बाद में मर मिठाई तो ले ही पर है। साड़ी के गोड़ धोआई देवे पड़ है। हाँ। तो ले। 2,000 हो जतब। हाँ, 2,000 रुपया है, आओ थे। आओ दऊँ। अच्छा, ले। 500 आओ दऊँ, 500। अच्छा, ले ले। 500 दऊँ। ले, अब हो जतो ना इतना ने? हाँ, इतना चल जबो। हाँ। जाई थी बा। ठीक हो, हाँ, खुश रहो। अब यार कहाँ जाए तू हो? अब जाई थी, जाई थी ना अपन कन्हैया के। भौजी के हम चल बुआ। ना सर, उतना ना हम चल बुआ बक्सा। अरे उतना पैसा ना आओ। अरे ना कि इतना बड़ा हो गया हो पैसा। बक्सा टांग बुआ चल। अच्छा चल सर, चल बक्सा टांगिए, लेकिन वहाँ पर ऐसे ना करिए। चल चल, ये अथी बैगे पकड़ रे, बैगे पकड़। बड़ी भाभी हो। चल धर्मती चल। चल घर चल, पहुँच गए है तो नैहर में रोले ना, वहाँ चले तो खुशी खुश लाग गए। पाम बाबूजी। हाँ, खुश रह, खुश रह। प्रणाम भाई। खुश रह, खुदा सब आराम से हो। गिरा रहा है इसको कैसे? जाई थो बाबूजी तनी आम तने। हाँ, ठीक है, जा। समझ लो। हाँ, ठीक, और सांझ के ले ले हूँ आम तनी चूड़ करके। ठीक, जाई तुम यहाँ आम लान बाबू, गुरामा बनी है गुरामा। ठीक, चल जाना। खुश रहा बेटी, खुश रहा, खुश रहा बहू, खुश रहा। आय दादी। हाँ। ई हिया घंटिया के नेम रहा है, ई घंटिया के नेम का रहा है दादी? ना बेटी, तोर सास हमरा ई घंटी बांध देलथु है। ई काहेला दादी? जैसे गेहुमा पीसेला तोर सास दे हथु डेली। अच्छा। तो बेटी पीसैत पीसैत थोड़ा सा नींद आ जा है चाहे सुस्ता जाइए, सोचे कि तनी आराम करूँ, तो वही ला घंटिया बांध देखो है कि जब तक घंटिया बजतव ना तब तक जान बवा कि तू पीसैत ह। और घंटिया जैसे बंद हो जाए तो दौड़ लावा है मारा है पाँच झड़ुआ बेटी। अच्छा दादी चुप रहू, हम सब देख लेती का। ई दादी के कैसे हथिन कैले हम खरे एको ठो बुझल है कि बूढ़ी के ही गेहूं दे पीसे ला। आय माय, ई बुढ़िया दादी के गलवा में घंटिया काहे ला बांधले हली? घंटिया इला बनी बेटी, जटवा पीसा ना हथिन माई तो बजा है, आ ना पीसा थी ना तो घंटिया बंद हो जाए, तो हम पाँच रुपया मार रही हैं। इहे ला अपने बांध देले ही? हाँ, इला बांध दे। तब बुढ़िया दादी के ई साजा दै थी ना। उठू पहले, उठू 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 उठू, बैठू ये, रुकू दादी, रुकू रुकू रुकू, अपने का करी थी? बैठू बैठू माई, बैठू बैठू। अपने ई बुढ़िया दादी के का तो साजा देले ही ना, ई ठीक काम करी थी ना, अपनाहू के इहे कमवा करे पड़त। उठू दादी उठू तो। ई माई का तो हथन अपने के बुढ़िया दादी के हथिन गेहूं पीसे ला दे। बेटी। चलू चलू उधर जाके आराम करू दूरा पर जाओ। ई गेहूं बुढ़िया दादी ना पीसी हलथिन? हाँ बेटी। ई अपने के पीसे ला है, अब पूरा एकदम मेही करके ई पीस दे। अब अगर ना पीसली तो ये से ऐसे ऐसे पांच झरुआ मारब, ठीक ना? ई बुढ़िया दादी के ऐसी मारहली। ए, अरे बाप रे बाप, आए हुए। रोवाई छूटे लगल। बुढ़िया दादी के साजा देले हली ई घंटिया, अगर सुत जाम ना तो ई बंद हो जात, आ पीसित रहम त टन टन बजत, त हुआ हमरा समझ में आता कि ना हमर माई हतन गेहूं पीसी। त ना पीसम ना तो उधर से आम अब ए झड़ुआ ए झड़ुआ। क्षमा करू माई, क्षमा करू माई, पूतो माई तो माई, क्षमा करू माई। अच्छा उठा उठा बेटी, उठा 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 उठा। कहा हाली बना बेटी कि तोरो एगो लड़का हवा हैं, और जैसन जे करे है वैसन ये बार बार तोरा कहली बा, लेकिन तू हमरा कितना दुख देला। आवाज उल्टा तोरे ऊपर सब पड़े लगल ना हैं। यही से न कहा बा कि सब मिलजुल के घर में रहा हैं। सासो एक दिन बहू हल। जुग जुग जिया, जुग जुग जिया, सदा सुहागिन बनल रहा।